ओ परमाण प्यारे भाइयो, ई पाच तत्वेरो देह छ आपणो वसो, ई पाच तत्वेरो एक घर भगवान बणाय छ। वा। आज ये घरेमा एक वास्तव नामेरो राक्षस छ। आणि नामे बिना, नामे शिवाय भार जायनी। वा, वा, वा। करताय सवार यज्ञ होम आणि ब्राह्मण मंत्र एसे लेताणी अरे वा। ए घरे वास्तु शांती करेर छ। करताणी दुरेती काही भारती मटेरियल आय छ। प्यारे भाइयो, रेतू कते काय समुद्रे माईती, नंदी माईती आव छ। वा। आनो नदीर माई मनक्यारी हस्ती वेर आव छ। कती न कती कन न कन मनक्यारी हस्ती आव छ। वा, वा, वा। तो परमाण दोष छ ये घरेर माई काहीतरी करताणी। अरे वा। ये हमारे कुटुंबेन सुख घडी चाय। वा। आणि ये घरेर माई वास्तु, ई नामेरो राक्षस छ, ई भार नामेती जाई चाय, आणि घरे माई हमेन सुख मळी चाय। करताणी ओ घरे निमित्तेती आपण आते दुरे दुरेती कुंभीती माणिक महाराज, वशेज विश्वनाथ महाराज, चित्तनवरती नाथ महाराज, आता वा। साधू संतेरो मेळावा वेगो प्यारे भाइयो। अरे वा। आपण ते रातभरो नामदान लिया आणि सवार अन्नदान व्याळो छ। वा। आणि करताणी एक कुटुंबेन एक घरे माय वास करे सारू सुख घड। सेवालाल भगवान की जय। स्वार सिंह भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। दोन हात जोडू भारो सणा भाऊ। आदिमाशक्ती। वा। बंजारा कुलदेव श्री सेवालाल महाराज। अरे वा। प्रथम तोन पेली हाकेची हाक मारताणी भजन सुरुवात करा। वा, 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 वा। पप्पू। हा। सेवालाल महाराज आपण बोल केगो। अरे वा, अरे वा। आपण काय काय ध्यान रकड मेलेचा। हा, बने, हा, बने। काय काय? छोड दिने। ए बोला केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। बोल केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। बोला केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। बोला केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। ए सेवा भाया गोरून भजने मा केगो। बाबा। ए दया धर्म निंदाती वागो। बाबा। बोला केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। बोला केगो रे सेवा भाया, नामेती कुण गोचा वाया। बोल केगो रे सेवा भाया। नामेती कुण गोचा वाया। कोण काही? वा। नाम घेता वाया गेला. अरे वा। ऐसा कोणी ऐकिला. वा, वा, वा। नाम जपत कुष्टी भला. अरे वा, अरे। कसो? हा, वा। कुष्टी। एखादी रोगी जरी वेतो हरकत छेनी। वा। नाम जपत कुष्टी भला, चुई चुई गिरे चाम। वा। अरे कंचन देह किस काम की, जिस मुख में नहीं राम। अरे वा, अरे। अरे भाईयो, हा, वा। अवाल महाराज केदिने आपणेन। वा। घरे माय काई चावच? घर एक मंदिर छ। वा। घर एक मंदिर छ। हा, वा। पण मंदिरे मनक्या कसं जाय? हा, वा। देवेरी मूर्ती छ याची। कोण काही? हा, बने। देवेरी मूर्ती छ। वा। वसो आपणो देह छ। अरे वा। कोण काही? ना तरी सरोवर आटले, वा, ना तरी सरोवर आटले, राणी दुःख्या दुःखी भेटले, वांज फुले फुलले झाड तैसे। वा। अरे जसो आपण गत आयुष्य शरीरी, तेथे चैतन्य वास न करी, नी देहाच्या घरी न राहे लक्ष्मी। अरे, वा, मनक्या जतलोक आपणे माई चैतन्य छ, वा, वतलोक मनक्या टहो टहो बोलाचा। अरे वा। आणि जना चैतन्य निकळ जावच। अरे वा, अरे वा। जना कुडीन काई किंमत छ काई? हा, छेनी, छेनी। काई किंमत छेनी। वा। नंदी छ, जतलोक सरोवरेम पाणी छ, वा, वतलोक नंदीन किंमत छ। हा, छ, छ। आणि नंदी आड जार बादेर माई नंदीन किंमत? हा, छेनी। छेनी। वा। वो प्रमाणे घरे माई भगवंतारो नाम, ईज आपणो जो देह छ नी, वा, ये आपणे भगवान जन्म दिनो छ, ई कसेन दिनो छ? नाम जपत कुष्टी भला। वा। कंचन देह किस काम की। हा बने। का? अरे सोने सरीको जीवडा छ तारो। वा रे। अरे वा। जेरे मुखेर माई राम छेनी। वा। ईश्वर सिंह बापू केगो, वा, जिस मुख में राम नहीं वो भी मुख पैखाना है। वा रे वा। कबीरदास केगो, अन जेरे मुखे में राम छेनी, ऊ बचपणे में कानी मरगो। वा। अरे भगवानेरे नामेती, भगवानेरे नामे शिवाय, नामे शिवाय तरणो उपाय छेनी। कताई सेवालाल महाराज केगो, वा, बोला केगो रे सेवा भाया। नामेती बोला रे भाया। बोला केगो रे सेवा भाया। नामेती बोला रे भाया। दयानिधी समारण वागो चार जण। ए पोसो गावडी पाळे दिनो जान। काई उगम केलो भाया, गावेरी गुण देवाया। बोला केगो रे सेवा भाया, नामेती गुण गो देवाया। प्यारे भाइयो, विष्णु राठोड हे भजनेबद्दल 21 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। करताणी दयानिधी समाळन वागो चार दन। वा। अरे पोसो गावडी पर रे दिनो ध्यान। अरे वा, अरे वा। खरो उगम केगो सेवा भाया। वा। अरे गावडी तो हडका ढगला पड जाए। हवनी। गावडी कसाबेन चली जाए। अरे वा। कोणी काई? अरे पेना घर कसे वेते पप्पू? वा। पेना घर कसे वेते? हा, तटीर घर। तटीर घर। हवनी। ऊपरती झोपडार। वा। पण आपण सिमेंट कुळस वेती? हाँ, हाँ, प्यारे भाइयो, भजने बद्दल केशव जाधव, ये हमारे नंगारा वाजेकरी कंती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। उत्तम महाराज राठोड, घर मालक, इंदूर कंती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद, प्यारे भाइयो। सीताराम चव्हाण काका, हा, हुजूर सामुती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद, प्यारे भाइयो। वा। करताणी काई करता आपण? दयानिधी समाळन वागो चार दन, पोसो गावडी पर हे दिदो ध्यान। अरे वा। आपण काई केगे? हा बा। नामेती कुण गोच वाया। हा बने। आपण वाया करता पप्पू। वाया। हा बा। कोणी काय? हा बा। वायार माय बामण गाठ भांदच। हा बने। बस काय कच बा बामण? वा, काय कच? काय कच? हा। नाव घ्या। हा बने। कोणी काय? हा बा। अंगाडी कोण नाम लच? मन ध्यान से। हा। पच। हा। एक वेळा काय नाम लेल दे। अरे वा। माटी रावडी छाती फुगच। वा, वा, वा। एक वेळा जर नाम लेल दी बाई। हा बरे। कोणी काही? कोण जन्म भरो आपण पोसेर वन गॅरंटी दाचा। वा। का? आपण सोबत सत्य वागाचा। हा बने। सात फेरा फरनायचं, एक वेळा जर नाम लेल दिनी। अरे वा। काही नाम लच? मालक करताणी। वा। नायक कच, कोई पटल्या कच। वा, वा, वा। कोई कारभारी कच, केरे जा। हा, नाथ महाराज राव चितनरवाडी, हे हमार गुरुबंधू सामू 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। वा। काय करते आपण? एक वेळा नाम लच, आपण जन्म भरो साथ द्या, हा। जन्म भरो पोष्या समाळ्या। हा। अरे भगवान नाम लेती, वा। भगवान नाम लेती, आपण भगवान छोड्याळो छ काही? हा, छे। अरे आपण एकडा नाम लेती, आपण जन्म भरो साथ कराचा। अरे वा। पण भगवान आपण नाम लेती काही के? हा, बरोबर। कारण सेवालाल महाराज केगो। वा। काही बोला केगो रे सेवा भाया। नामेती गुण गो सेवाया। बोला केगो रे सेवा भाया। नामेती गुण गो सेवाया। सारी देशे मा मारी आजाए। तुका कळा कोनी केगो भाया। नामेती महामारी आ जाए। वा। घरे घरे में एक डॉक्टर वे जाए। हा वा। दुःख कळ कोनी केगो भाया। बरे वा। रंगे रंगेर बीमारी आए, बीमारीन देखे सारी देश घबराए। वा। अरे भाइयो, काल उत्तम महाराज वाया किदो पोतीरो। हा बरे। कोनी काई? वा। वान आपण आये ते 5च मिनिटेर माई। वा, वा, वा। 5च मिनिटेर माई। हा। काई बीमारी आई ती? नाथ महाराज कचा कोरोना। कोनी काई? हा वा। प्यारे भाइयो, अन वो लॉकडाऊनेर माई वाया हुये जो कोई, वो आछे की आछे? वो ठीक रे महाराज आंगडी। कोनी काई? हा। लॉकडाऊन वाया किदे महाराज। वा। हा वाक्षीदार वाट देखरे छा। 1 रुपया खर्च। वेतडू आयो जको बी मालम छेनी। हा बरे, हा बरे। अन वेतडू चलेगो जको बी मालम छेनी। मालम छे। पप्पू, अहो, रातो हुंडा बी वधार। रातो तो हळदेप नाचेरो माहित भुलाच गो तो। बामण आरे कोनी, बामण धुजरे ते थरथर। डबल एकणा बीमारी आयचा, खूपच धिंगाणो करे रातो लोक। कोनी काई? हा। प्यारे भाई, आबाल महाराज के लागो। वा। एक मोबाईल 20 काम आपण काई किदो? बंद कर नाको। बंद कर नाको। हा। 20 काम। वा। का? आपणे कधी जार काम छेनी। वा, वा, वा। पण ऊच मोबाईल। हा बनी। ऊच मोबाईल। वा। अतरी बीमारी बढा नाको जगेर माई। वा। की मा बापेर इज्जतेन हानी वेरी, हानी। वेरे जय। ए, बोला केगो रे सेवा भाया। नामेती कुणा गो सेवा भाया। बोला केगो रे सेवा भाया। नामेती कुणा गो सेवा भाया। सेवालाल महाराज ओ काळेर माई केगो। वा। मायेन तो बेटा वे जाए भारी। ए मालकेन देख बाई बेटी हुबी वेरी। हा भाई वा। उदा दास केला केगो भाया। नामेती कुणा गो सेवा भाया। बोला केगो सेवा भाया। नामेती कुणा गो सेवा भाया। काई केगे? मायेन तो बेटा वे जाए भारी। कना केगो? 300 वर्ष लांग सेवालाल महाराज केगो। वा। मायेन बेटा भारी दुष्काळी कोनी हो। बरे वा। 72 दुष्काळी अचोक बला। 72 दुष्काळी अचोक बला। 72 दुष्काळी जर न पडी वेती, वा। तो खेतारी सिलिंग लागती कोनी। हा, हा। 72 दुष्काळी न पडी वेती, वा। खेतारी कूळ लागतो कोनी। हा, हा। आणि आपणे गोरमाटी खेतारी मळती कोनी। हा, तुळसाबाई शंकर राठोड। हा, तुळसाबाई शंकर राठोड, ये हमारे फुफी सामू 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद, प्यारे भाइयो। हा। मायेन तो बेटा वे जाए भारी, वा। मालकेन देख बाई छेटी हुबी वरी। हा, वा। मालकेन देख बाई छेटी केत हुबी ती, कना हुबी? हा, कना हुबी? काले कोरोनार काळेर माई। वा। मालकेन जर बीमारी लागी। बरे वा। कोनी काई? बाई ओर कन गी कोनी। कतीतरी गी वे। हा, हा। पण बाईन बीमारी लागी जना माटी गे कोनी रे। कशेन जा? अरे कती दवाखानेम लेगे। हा, वा। ओते ती परत मुंबईन काढ लेगे। वा। कोनी काई? अरे हमारा जे कुंडा चलेगो महाराज कोरोनार माई। वा। वो JCB ती खोदा खोदन घाले। हा, बने, मनक्या मट्टीन कोनी गे। कशेन जा? अरे भाइयो, हा, बने। ये शब्द बा सेवालाल महाराज, 300 वर्ष लांग केगो, 300 वर्ष लांग। केगो। आणि ए नामे बिना कोई वाया गे कोनती। वा। करतानी नाम तारूच, एक नाम तारी सब दुकानदारी। बरे वा। ए नामेती संत लोक तरगे, वा, वा। पापी दोषी तरगे। बरे वा। आणि दुःखा माईती संकट माईती निवारण करेवाळो एक नाम छ, नामेशिवाय काई तरणोपाय छेनी, तरणोपाय छेनी। आता आपण पेला घर कसे बांधते ते, तटरी घर वेते। हा, वा। ऊपर झुपडा वेते। बरे वा। कवाडे कशी वेती पप्पू, एकणा केद। कवाडे मन माहितच छेई जना रो काई। कवाडे वेती जना पत्त पिपा। वा। दारू पाडन पाडन पिपा हेटेती बळन फुटगो। वा, वा, वा। वो फाटकेन लगा दे। हा, व्यर्थ जाय देर कोनी कामी लगाडे वन बी। कोनी काई? वा। हुशार गोरमाटी रे। हा, प्यारे भाइयो, सुभाष चव्हाण रेवाळो सोरदा तांडा, ये भावसामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद प्यारे भाइयो। वा। करताई केगे आपण, काई सुंदर बणायो घर रे नायका। बोल, बोल। घर कसारो मंदिर सारा। काई सुंदर बणायो घर रे नायका। घर कसारो मंदिर सारा। सुंदर बणायो घर रे नायका। ए घर कसारो मंदिर सारा। घर। मंदिर छ। पशु? पप्पू? हा बा। पशुन ढोर घर भांदता आवच काई? हा, कोनी, कोनी। अन कत रच ओ? आपण भांदे तो घरेम रच। वा, वा, वा। उंदुर सारू घर छ। हा बा। आपणेन घर भांदता आवच। अरे वा। आपण कत राचा? भार राचा, घरेम राचा। हावनी, हावनी। कोनी काई? वा। पण काई काई मनक्यान घर भांदतू आयनी। अरे वा। भांदतू आयनी। हा बा। पण घरेर भार रेयनी। भार रेयनी। एक वर्ग असो छ। वा। घर भांदतू आवच। हा बा। घर भांदतू आवच। हा बा। पण घरेम रेयनी। रेयनी, रेयनी। कोनी काई? वा। एक वर्ग असो छ, घर भांदतू आवच, रेतू आवच। अरे वा। पण एक वर्ग असो छ, वोन घर भांदतू आयनी। अरे वा। पण घरेर भार रेयनी। वा, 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 वा। काई? वा। एक वर्ग असो छ। हावनी। वोन काई घर भांदतू आयनी। अन ऊ भार रेयनी। रेयनी, रेयनी। घरेम रच। वा। घर तो भांदतू आयनी, घरेम रच। हा वा। कोनी काई? वा। अन पक्षू पक्षीन घर छेनी। वा। कोनी काई? आदर घर छ। आपणेन घर भांदतू आवच। वा। घरेम रेतू आवच। हा वा। मनक्यान। वा। पशुन घर भांदतू आयनी, पण आपण भांदे तो कोटाम रच। हा, रेतू आवच। कोनी काई? वा। पक्षीन घर भांदतू आवच काई? भांदतू आयनी। हा वा। आणि एक नागोबा रच। वा, वा। आयत्या घरात। हा, नागोबा। कोनी काई? हा। वोन घर भांदता आवच काई? हा, भांदतू आयनी। पण भार रच, घरेम रच ऊ। घरेम, घरेम। जेन घर भांदता आयनी जको घरेम रच। वा। आणि जेर घर भांदता आवच। अरे वा। वोन मायरेर अधिकार छेनी। वा, वा, वा। करण के गे? हा, वा। काई सुंदर बणाये घर रे। घर एक मंदिर छ। वा। काई छ? घर एक मंदिर छ। अरे वा। घर असावे घरासारखे। वा, वा। नको नुसत्या भिंती। अरे वा। अरे भाईयो, हा बने। घर कसं रेणू? घरे सरको रेणू। हा बने, हा। कोनी काई? वा। पण मंदिरे सरको जर घर छेनी, वा। तो मग वागेवाळ बी भक्त चाय। चाय, चाय। कोनी काई? हा। नी तो काई छ? हा। एक बाई I छ, एक बाई I छ। ए बोल भाई बोल। एक बाई I छ। वा, वा। रंगे रंगेरो खेळ लाई छ। ए बाई I छ रे, बाई I छ। ए बाई I छ। रंगे रंगेरो खेळ लाई छ। बाई I छ रे, एक बाई I छ। वा। ए मंडपेम एक बाई I छ। रंगे रंगेर खेळ लाई छ। वाना वानारो खेळ लाई छ। अरे वा। कोनी काई? हा वा। प्यारे भाईयो, वा। बाई सबक बाई कस? हा बने। बाई I, एक बाई I छ। ए मंडपेम एक बाई I छ। रंगे रंगेरो खेळ लाई छ। हरिभक्त पारायण गोविंद महाराज आडे, इंदूर सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। गोपीचंद महाराज, इंदूर सामुती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। प्यारे भाईयो, आता हमेन 20 मिनिटं टाइम वेगो। बोलता बोलता कती वेगो, एक कमी कमी 5 मिनिटं वेगे। हा, चालेल। आजो, आजो रे दयाळ।